कहाँ गे रहे जी? ओ दोस्त मन संग घूमे गे रहेंव। मतलब भाई दिन में घुमाई घुमाई। का काम हे बता दे। अतका गर्मी देखो नहीं पाता। उसमें छुछुआ देखा नहीं सर, ओकरे बारे में। अब गर्मी के दिन में फ्रिज ला देता। ओ का कमाई तो नहीं फ्रिज तो है ना, नान फ्रिज ला नहीं, बड़का फ्रिज ला, बड़का। अच्छा, वो बड़े वाला? हाँ। तो पैसा दे रहा तो हाँ। रहा लेके आ। जावा। ये लो पैसा, और बढ़िया है फ्रिज लेके, हाँ। हाँ, बढ़िया चला रहा। अरे वाह, जल्दी लेके आओ। हाँ। ये जाओ। कैसे, कहाँ जात हस यार? अरे मैं कहाँ जात रहेंव, मोला यादे नहीं आती। हाँ, याद आ गई। गिरीश के ना सीडी ले जात रहेंव। मोबाइल के जमाना है तो ये सीडी ले जात हस। ये देख, वो नवा मोबाइल। सारा खोलता है। मोबाइल कैसा सब? ये तो मोबाइल। सारा तो साबुन है। ए, दुकान गे रहे ते का रे? ए, देख मोबाइल निकालत हँव, रुक बे। ए दे। ए, मस्त है, एक नंबर है मोबाइल ह। त आईफोन। चल, एती के बात ला हटा। कहाँ जाबो त? प्यास प्यास नहीं था? चल, मोल फार, थोड़ा सा। साला कौन सा सारा? चल अरे। अरे मामा, वहाँ बात कर रहा था, दारू वारू। दारू? हाँ। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। मैं दारू के बात कर रहा था, त पूरा भुलक्कड़ हस। अच्छा, दारू पिए जाबो? चल त फिर। चल ना तो जाबो फिर, मोर पहचान के हवय। कहाँ जाबो? अरे तोला अभीचे बताए, दारू पिए जाबो कहिके, पूरा भुलक्कड़ हस। अच्छा, दारू पिए जाबो? हाँ। चल। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ए बल्लू, कहाँ हस रे? हाँ, ये दे, आवत हँव। जल्दी आना यार, एमडी दे हमन ला। ए, एमडी काला कथे? नहीं जानत हस? नहीं जानत हँव। मउहा दारू ला कथे। ओसने बोलना था। हाँ, मउहा दारू। आवा ना, त अंदर में बैठा। चल। चल, बैठ जा मामा। मामा बैठा था। ले लाना था यार, मउहा दारू ला। चल भाई, बिहा बैठी। चल। फिर पिया दिया नहीं बने। हाँ। चल। बैठी हम देखे हम। ये दे, ये पानी है और ये दे दारू। ले, तुमन बर एक ठो गिलास लेके आत हँव। हाँ, हाँ। ये दे गिलास। अरे भारी खाटी दिखत हे किशन भाई, दबा दिया जाए। दारू हा होगे हे महंगा, तैं पैग थोड़ा छोटे बना, तैं पैग थोड़ा छोटे। कहूँ आ जाही मोर घर के बाई, हो जाही। चल, चल। मार ना बड़े जल्दी मार, मार, मार। अरे ढार ना छोटे जल्दी ढार, ढार। कका जिंदा हे रे, काहे के अरे सारा मोला दारू कस नहीं लागिस। अरे सारा पानी ल पिए से कान के दारू कस लागे। दे हरे हरे राती दारू। अच्छा हे हरे। मोर आँखी के सपना गोरी बिन धर के होगे वो तोला पाहूँ। पूरा खाटी। पूरा खाटी। ले चल, त कतना पैसा होइस हे? कहाँ हे बोला? कतना पैसा होइस गा? 200। 200? हाँ। ये भुलक्कड़ चले चोदू बनाई। हाँ। ये क्या बात करता है यार? हो गया 200? हाँ। ले चली ता। पैसा देना आयला ता। देहा कस तो लागिस हे। ए, नहीं दे बे, अउ दे। नहीं दे। ले। ले चली ता। चल। चल। नशा धरिस कस लागत हे। यार, त अपन का जरूरत नहीं रे, मैं अपन का। बर्बाद कर दे हे मोला, छोड़ दे हे। कइसे भुलाबे मोला, मया करथों मैं तोला, कइसे भुलाबे मोला। दाइयो, दाइयो, दादा हे दारू पी के, दाइयो, दाइयो, दादा हे दारू पी के, दाइयो। मेरा तो फ्रिज ला पैसा दे रहे हैं भाई, वही पैसा की बात आ रही है। कहाँ के फ्रिज है? कहाँ के फ्रिज? कहाँ की फ्रिज है? कहाँ की फ्रिज? मैं तो क्लास में। घर पे ला, उठा पहले। चल, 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 बैठ, बैठ, बैठ। कहाँ की फ्रिज है? भाई? मैं तो अपन दोस्त पिए जब बोलिस तब पिए के। अब फ्रिज कहाँ होई तो? हाँ? अउ का के फ्रिज? पैसा तेरा फ्रिज लावा। भुला गए ना, अउ का है? तू पूरा पूरा करे थे जी। ये असने करथे। मैं यहाँ रहना नहीं, मैं मामा का जाऊँ। दाइयो, मैं मामा का जाऊँ। हाँ, तो बाबू जी पकाए हते का, का नहीं पता तो मामा का जावे तने। मैं तो बाबू संभाल ली। आज तो तुम्हारे फैन नहीं, जब देखा कोई तो कुछ ला रहा था। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे। हे, त संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, अगर हमन के वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक करहू, अउ चैनल में नया हो सब्सक्राइब करहू, अउ दबा के शेयर जरूर करहू। जैसे पहली वीडियो में हमन ला जितना मया दे होइहा, उतने मया बनाए रहिहा, अउ ज्यादा से ज्यादा शेयर करे के कोशिश करिहा। त आप मन ला कुछ ए वीडियो के बारे में कुछ समझाना चाहत हे हमन। चल बता। त ए वीडियो ल देखे हा, ओला कुछ भी सामान लाने कहिथे तो हर चीज ला भुला जाथे। जैसे कि आप देखे फ्रिज लाने कहिथे तो क्रिस के सीडी समझत रहिथे, भुला गे रहिस देखे, अउ दोस्त संग दारू पी के आ गे रहिसे। ओकरा तोरा बहरी मुठिया में पार रहिथे वीडियो में। संगवारी हो, अगला वीडियो मिलथन बराती चुरमाटी हल्दही सब वीडियो के साथ में। त कोशिश करिहा एला शेयर करे के।